ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਾਰੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਨੂੰ। ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਵਿੱਚ ਹੋਵੋਗੇ। ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਪਿਆਰਾ ਆਪਣਾ ਗਰਜੀਤ ਮਾਂਡੇ ਸਿੰਘ ਕਹਿਣਾ। ਅੱਜ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਜੀ ਆਪਾਂ ਨੀਡਾ ਦੀ ਸੈਮੀ ਮਸ਼ੀਨ। ਤੇ ਇਹਨੂੰ ਬਹੁਤ ਟੱਬ ਦੇ ਅੰਦਰ ਫਾਲਟ ਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਇਹਦਾ ਅੱਜ ਕਿਹੜਾ ਫਾਲਟ ਆਇਆ ਵਾ। ਸ਼ਾਇਦ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਵੇਖਿਆ ਹੋਊ, ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਸੁਣਿਆ ਹੋਊਗਾ ਇਹ ਫਾਲਟ। ਤੇ ਨੀਡਾ ਕੰਪਨੀ ਦੀ ਹੈ। ज़्यादा कोई टाइम नहीं होया मशीन नूं, बिल्कुल आ गया साफ मशीन आ, बिल्कुल बॉडी ते थोड़ा टाइम ही होया वा। इन्हां दा टब खराब हो गया अंदरों स्टील का। टब अगे भी ये चेंज कर चुके हैं, हीरो ने कंपनी चेंज करके गई थी। साल 1.5 साल बाद फिर ये टब खराब हो गया। आ चीज़ टब की खराब हो गई, सारी स्टील लगी अंदर, ये स्टील सारी ये पाड़ गई आ। हुण आ चीज़ जदों अड़दी कपड़े नाल कपड़े पाड़ते जाते हैं, कपड़े धो नहीं रही, ज़्यादा नुकसान कर रही है। हुण इहदे अंदर आ जिन्नी भी स्टील लगी आ स्टील लगी आ, इनू आपां सारी बाडी खोल के इनू हुण आपां वेखदे कढ के, जे अंदर होर टब होया तो फिर ये अपने वरतों च आ जाऊगी, तो नहीं तो फिर ये जे खत्म हो जूगी मशीन। तो वेख लो तुसीं कंपनी का काम, पैसे लैन लग्या भी काफ़ी पैसे लैंदियां कस्टमर तो, पर मनियाद ते काम ये इन्नी हल्की स्टील लगी आ भी 2 बारी स्टील खराब हो गई आ। ते हुण आपां इहनूं सारे खोलन लगे आ। तुसीं बने रहो साडे नाल ते वीडियो वध तों वध शेयर करी जाओ, लाइक कमेंट करी जाओ ते एक बारी पूरा दिखा दो सारा, ते कंपनी नूं भी पता लगे भी असीं साडे की कमजोरियां वा जिहड़े आ साडे नाल फाल्ट आ रहे आ। ते इन्नी हल्की स्टील लाई आ जिहड़ी 2 बारी खराब हो गई आ। हाँ जी, ये ना जो तुम खोलनी साइडों के सकरू लगे आ, दोनों साइडों सकरू खोल के थल्लों डंप वाल की डोरी ला के, एक यदि ब्रेक लगी है स्पिन मोटर की वो ला के तार आ खोल के कवर देख लेना। तुम ये स्क्रू नहीं लगे, ये स्क्रू नहीं लगे, बस इनू ओपन कर देना। उपर देखो इनू ओपन करके स्टैंड है, स्टैंड करो बस बात रखी उधर ही बात रखी। उधर जा भी देखने जा चलो। हाँ जी जी, हूँ आप उपरला कवर ला के ते हूँ आप स्टील कढ़न लगे हाँ, ते नाले वेखो विच मिट्टी किन्नी किन्नी। हाँ जी, ये ना सर्विस जरूर साल बाद मशीन की कराया करो, नहीं तो 6 महीने बाद 6 तो 6 ही सर्विस कराया करो, नहीं तो साल बाद सर्विस बहुत जरूरी आ। कई मान लो इहो जिहियां चीज़ां गाहक दियां भी हैगियां वा जिहदे सर्विस नहीं हुंदी जां केयर नहीं हुंदी चीज़ की, तां करके फिर ज़्यादा खराब हुंदी, ज़्यादा प्रॉब्लम आउंदी है। ते पानी होए माड़े, हुण आ वेखो डस्ट किन्नी विच इहदे, मिट्टी किन्नी आ, कपड़े तो नहीं निखेरदे, गंदे भी हुंदे रहे आ, तां करके सर्विस बहुत जरूरी आ। ते सर्विसां 2 कराया करो साल दियां इहदियां। पीछे हो जा और पीछे चल जा। कोई डस्ट बहुत ज़्यादा आ, जिहदा करके ज़्यादा प्रॉब्लम आउंदी आ। फिर जो डस्ट आ ना मुड फस जाती आ, यानी कि मिट्टी, फिर मिट्टी खा जाती है, इस करके ज़्यादा प्रॉब्लम तां आउंदी आ। सर्विस हत्थों भी मशीन मरदी आ, ज़्यादा प्रॉब्लम ज़्यादा मशीन नूं तां आउंदी आ। हुण इहदे अंदर की होया सी, मिट्टी ब्लॉक हो गई, मिट्टी ने ब्लॉक हो गए तो इहनूं खाना शुरू करता, जिहदा करके ज़्यादा ये जल्दी खराब हो गई आ। तो बाकी जे नहीं मान लो मिट्टी मगर छेक छड्डे कंपनियां जां कुछ भी कंपनी ने थल्ले छेक दित्ते सी, ते छेकां दे विच तां जाना ही जाना सी, मिट्टी ने मैल ने कपड़ियां दी ने।
ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਚੀਜ਼ ਲੈਣ ਲੱਗੇ ਕਸਟਮਰ ਜਿੰਨਾ ਵੀ ਸੋਚ ਕੇ ਲੰਮਾ ਸੋਚ ਕੇ ਲਿਆ ਕਰੋ ਜੀ। ਜਾਣ ਬਸ ਉਹਦੇ ਉਧਰ ਇੰਜ ਕਰ। ਜੀ ਆਪਾਂ ਸਟੀਲ ਕੱਢਤੀ ਆ, ਸਟੀਲ ਆਪਾਂ ਕੱਢਤੀ ਆ ਜੀ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਉੱਪਰ ਦਾ ਕਵਰ ਲਾ ਦੇਣਾ ਤੇ ਮੇਰੇ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਕੱਪੜਿਆਂ ਦੀ। ਲਓ ਜੀ ਆਪਾਂ ਸਟੀਲ ਕੱਢਤੀ ਆ ਸਾਰੀ। ਹੁਣ ਵੇਖੋ ਤੁਸੀਂ ਅੰਦਰੋਂ ਵੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਐ ਕਰੀ ਜਿੰਨੀ ਡਸਟ ਹੀ ਸਾਰੀ ਕੱਢਤੀ, ਵਾਸ਼ ਕਰਤੀ ਆ। ਵੀ ਤੁਸੀਂ ਜਿੰਨੇ ਵੀ ਵੇਚਦੇ ਆ ਇਹਦਾ ਜਦ ਰਸਕ ਤੁਸੀਂ ਜਦੋਂ ਵੀ ਕੱਪੜੇ ਧੋਣੇ ਆ ਧੋ ਕੇ ਬਾਹਰ ਕੱਢ ਲੈਣੇ। ਬਾਅਦ 'ਚ ਆਪਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਪਾਣੀ 2 ਬਾਲਟੀਆਂ ਪਾ ਕੇ ਜਿੰਨੀ ਥੱਲੇ ਮਿੱਟੀ ਪੈਂਦੀ ਆ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਡਰੇਨ ਕਰਕੇ ਕੱਢ ਦੇਣਾ। ਫਿਰ ਇਹਦਾ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਕੱਪੜੇ ਧੋ ਕੇ ਕੱਢ ਲੈਂਦੇ ਆ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਆ ਨਾ ਪਾਣੀ ਪਾ ਕੇ ਤੇ ਜਿੰਨੇ ਕੱਪੜੇ ਧੋ ਕੇ ਬਾਅਦ ਮਿੱਟੀ ਰਹਿ ਜਾਂਦੀ ਵਿੱਚ ਕੱਪੜੇ ਕੱਢ ਲੈਂਦੇ ਆਪਾਂ ਤੇ ਪਾਣੀ ਪਾ ਕੇ 2 ਬਾਲਟੀਆਂ ਦੇ ਇਹਨੂੰ ਵਾਸ਼ ਕਰ ਦਿਆ ਕਰੋ। ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਫਿਰ ਜਿਹੜੀ ਵਿੱਚ ਮਿੱਟੀ ਬਹਿੰਦੀ ਆ ਉਹ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੀ। ਜਿੰਨਾ ਵੀ ਇਹਦੇ ਮੰਨ ਲਓ ਮੈਲ ਆ ਕੋਈ ਵੀ ਉਹ ਬਾਹਰ ਵਾਸ਼ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ। ਜਦੋਂ ਵੀ ਕੱਪੜੇ ਧੋਣੇ ਆ ਉਦੋਂ ਧੋ ਕੇ ਕੱਢ ਕੇ ਬਾਹਰ ਫਿਰ ਬਾਅਦ ਪਾਣੀ ਪਾ ਦੇਣਾ। ਫਿਰ ਇਹਨੇ ਨਾਲ ਵਾਸ਼ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ ਸਾਰੀ ਮਸ਼ੀਨ ਤੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਡਸਟ ਘੱਟ ਜੰਮਦੀ ਆ। ਇਹ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਆ। ਨਾਲੇ ਫਿਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਕੱਪੜੇ ਵੀ ਜ਼ਿਆਦਾ ਨਿਖਰ ਗਏ ਕਿਉਂਕਿ ਵਿੱਚ ਮੈਲ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੀ। ਚਲੋ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਇਆ ਖੋਲ ਕੇ ਇਹਦੇ ਜਿੰਨੀ ਵੀ ਆਪਣੇ ਸਟੀਲ ਖਰਾਬ ਹੋਈ ਆਪਾਂ ਬਾਹਰ ਕੱਢਤੀ ਆ ਤੇ ਹੁਣ ਅੰਦਰੋਂ ਆਪਾਂ ਇਹ ਸਾਰਾ ਕਲੀਨ ਕਰਤਾ ਵਾ। ਵਧੀਆ ਓਕੇ ਹੋ ਗਈ ਮਸ਼ੀਨ ਇਹ ਤੇ ਵਧੀਆ ਕੱਪੜੇ ਧੋਏਗੀ, ਨਿਖਾਰੇਗੀ, ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ। ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਦੱਸੋ ਸਾਨੂੰ। ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ, ਲਾਈਕ ਕਰਿਓ।